नाज़रीन, गाजी शाह वेझो काछे जे ॾाखणे वारे इलाइक़े जो गुज़िरियल 20 ॾींहनि खां शहरनि सां ज़मीनी राब्तो कटियल आहे, जंहिं सबबि आवाम तकलीफ़ुनि खे मोहींदड़ ते मजबूर आहे। उन हवाले सां वीडियो लिंक ते मौजूद आहे आवाज़ न्यूज़ रिपोर्टर नवीद जमाली। जी नवीद। जी बिल्कुल नाज़रीन, असी इन वक्त मौजूद आयूं छिनी का FP बंद रोड ते। तव्हां मुंहिंजी पुठियां छिनी पुल जेका ॾिसी रहिया आहियो, जेका गुज़िरियल 20 ॾींहनि खां काछे में खीरथर जी जाबुलू सिलसिले ते तेज़ बरसाती वकरण खां पोइ जेको आहे सो जेका पुल ही जेका आहे उहा लुड़ी वई ऐं 20 ॾींहं गुज़री चुका आहिनि। ही पुल बंदि आहे। तव्हांखे इहो बि ॿुधाईंदा हलूं त ही पुल ते हिन वक़्तु गार्डर जेको आहे उहो रखिया विया आहिनि। गार्डन खां अॻियां जेको आहे काज़वे आहे, उन काज़वे ते जेको आहे सो ॿेड़ी ज़रिए जेको आहे सो काछेवासी हितां रस्तो लांघे करे अॻिते वञनि था। अॻिते ॿिनि जॻहियुनि ते जिन रोड खे कट लॻल आहिनि, जितां उहे कुल्हनि ज़रिए मोटरसाइकिलूं टपाए करे शहरनि ॾांहुं वञनि पिया। तव्हांखे इहो बि ॿुधाईंदा हलूं त छिनी खां FP बंद ताणी हितां जे काछेवासियुनि जो 800 खां 1000 रुपए ताणी ख़र्चो जेको आहे उहो अची थो वञे। तव्हांखे इहो बि ॿुधाईंदा हलूं त हिन छिनी पुल खे 52 लखी पुल बि चयो वेंदो आहे। उहा 52 लखी पुल हिन खे ईअं चयो वेंदो आहे त गुज़िरियल 2 साल अॻु आयल तेज़ बरसाती वकरनि में ही छिनी पुल बि जेको आहे ॿ भेरा लुड़ी वई, जंहिंखां पोइ हिन जो तरक़ियाती कमु जेको आहे उहो शुरू कयो वियो। सिर्फ़ु उन ते मिटी जेको आहे उहो विधी वई। उनजो कॉन्ट्रेक्ट ॿुधायो पियो वञे त 52 लख रुपए जो उनजो कॉन्ट्रेक्ट हुयो, सिर्फ़ु 10 लख रुपए जी हिते मिटी विधी वई। उनखां बाद हाणे गुज़िरियल 3 खां 4 महीना पहिरियां हिन जो तरक़ियाती कमु हिकु दफ़ो ॿीहर शुरू कयो वियो, जंहिंमें हिन जी साइडनि खां दीवार जो जेको कमु आहे उहो शुरू कयो वियो। उन ते मीडिया ते काफ़ी भेरा ख़बरूं हलण खां पोइ बि हिन जो जेको कमु आहे उहो सही नमूने सां न कयो वियो। उन ते कम में जेको आहे नाक़स मटीरियल इस्तेमालु कयो वियो, जंहिंखां पोइ हिन जो कमु ठेकेदार पारां अधु में छॾे करे हलिया विया। उहो रोलड़े जो कमु शिकार थी वियो, जंहिं सबबु हिकु दफ़ो ॿीहर काछे में आयल तेज़ बरसाती वकरनि में ही पुल जेका आहे उहा लुड़ी वई। हिन वक़्तु काछेवासी जेका आहिनि उहे अज़ियत वारी ज़िंदगी में मुब्तला आहिनि। हितां जा भारी किराया ऐं ख़र्चा भरे करे शहरनि ॾांहुं वञनि पिया। मीडिया सां ॻाल्हाईंदे काछेवासियुनि इहो ॿुधायो त हर साल उन्हनि जे लाइ ही तकलीफ़ हिकिड़ो जेका आहे उहा मुक़दर बणिजी चुकी आहे। हुकूमत जे हवाले सां ॻाल्हि कजे त हिते इंतिज़ामिया किथे बि ॾिसण में न पई अचे, जिते काछेवासियुनि जे लाइ कुदरती रहमत जेकी बरसाति आहे उहा हिन वक़्तु ज़हमत बणिजी चुकी आहे। जी।